सैनिटाइजर लगाते रहना चाहिए रे भैया। पानी, अरे यार, फिर एला छीटे सर, ये अब ये सैनिटाइजर। फिर मोबाइल ला छीटे रहे यार, फिर सैनिटाइजर, फोन ला सैनिटाइज करथों। Go corona, go! हाँ, सैनिटाइजर ला बोर डार, नहा डार सैनिटाइजर में, दिन भर सैनिटाइजर ला लगात हे। अरे, सैनिटाइजर लगाए बोले न भैया, बीच बीच में लगाते रहना चाहिए ना। अरे भैया, एक कनी लगाना हे कहीं, दिन भर लगात रहबे का सैनिटाइजर ला? वहाँ दे सैनिटाइजर ला लगात हस, तहन मोबाइल ला लगात हस, तहन सब पूरा घर डार में लगा दे, छत वत में डाल दे जा। हम तो ये आदमी साला कान हो गए हैं रे दई, रंग रंगे करत रथे, पूरा दिमाग सड़ गए पिए के मारे, अउ पिए घलोक नहीं छोड़े। जा रहा ना, अभी मोर सहेली आने वाला है। फूटी कौड़ी भी इज्जत नहीं है रे भाई घर में। सब साले मोर दारू के पीछे पड़े हे गा। अरे दारू ला ना छोड़े बर लगही लगथे, मतलब हर कोई आके ज्ञान देथे मोला, हैं? दारू पीथस, दारू पीथस, आज से देख दारू नहीं पिया मैं। फलाना लगा के बताथों। हेलो महाप्रसाद, मैं आज से दारू छोड़त हों यार, आज से नहीं पियों साले ल दारू। हाँ, मतलब अपन पैसा से तो पीना ही नहीं है। एक काम करबे, ते मोला पियाबे, मैं तोला पियाहूँ, ठीक है? हाँ, हाँ। अपन पैसा से कभी नहीं पिया साले ल दारू, फलाना ल मैं पियाहूँ, अउ ओकर पैसा से मैं पीहूँ। अरे यार, सैनिटाइजर लगा लगी साले ल। आई, कतिक सुंदर लइका मन ह खेलत हे वो। जदे कोन जनी हमर घर के ह कब नाती नतरा के सुख दिही ते, हम तो हलाकान हो गएन दई। ओ, बने अभी ये ते बुढ़ात ले कहीं खेला लेते हों, दे कते दिन भगवान लेके जाही, कोई ठिकाना नहीं है। देखो कनी नाती नतरा के सकल वकल देख लेते हों, खेला लेते हों, तहाने चल देते हों रे भाई। लेकिन कब सुख मिली भगवान जानी। काय करत हस फलानी? आई, आ फलानी, फलानी, बैठ वो, बैठ वो। या, आ बाबू, बैठ गा। आई, बड़ दिन में आए फलानी, वहाँ दे 2-3 महीना बाद आ हस लागथे ना? हाँ, बाहर नहीं निकलत रहे, लॉकडाउन के मारे। हाँ, हाँ, हमू मन ओदे घरेच में रहे। हाँ। है? आई, ये काकर गुड्डू हे दई? हाँ, मोर बेटी के है, बड़ी बेटी के। अच्छा, ओकरे हरे ना? हाँ। आई, भारी सुंदर हे। कैसे बाबू? भाई गे, आजकल के दे नान चुरत हे ताने दे मोबाइले चला। हाँ, हाँ, मोबाइले में होथे। हैं? ज्यादा मोबाइल वोबाइल ला झन दे कर वो, हैं? हाँ, वो एकर मम्मी अब्बड़ मना करथे। हाँ। एकदम भारी, ए बेटा, कैसे कुटू कुटू, कुटू कुटू। आई गीला गीला लागथे। नहीं, हगिस हे। हैं? हगिस हे। आई मुतिस हे वो। हगिस हे। अरे मुतिस हे कथों ता, टिक ला नहीं जानथों। हगिस हे, हगिस। हाँ, तहूँ हाँ, हमन, हाँ, ऐसे बोलत हस जैसे हमन लइका च नहीं देखे हन। हगिस हे। मुतिस हे कथों ता। हगिस पहिनिस हे। अच्छा, हगिस ला पहिने हे कथा। सनकाना तहूँ घलो कहा दे। हगिस हे त महूँ कहा दे, गीला हे त मुतिस हे कि हगिस हे कि क्यों? हव। हाँ, वो डायपर कथे ना। हाँ, हाँ, हाँ। वही ला पहिनिस हे, वही ला हगिस बोलत हँव। अच्छा, ओला कहत रहे, हव, अब हमर तो एदे नाती नतरा लानतीन ते जानतीन दई ओसन के रंग रंग के हगिस वगिस काय काय कथे ते। आ ये दे तोला काय ला बताओं फलानीन, एदे हमर घर तो वहा दे 3 साल हो गए नाती नतरा सुखे नहीं दे वो। अभी रुक, अभी रुक कथे। आई ताके दे कते दिन ऊपर रहन चल दूं, नाती नतरा सकले नहीं देख पाहूं ते काय मतलब है नहीं, है? त एक कनी कहीं सुख भोगते हुए दे, खेलाते हुए दे, दे कतिक सुघर हे दे, अच्छा बड़ मन करथे, उसने लइका मन ला देखथों ता YouTube में दे वीडियो मन ला देखत रहथों वो। हाँ बनी होही, भगवान के मर्जी होही त होही, धीर धर। त खिलाए के मन होथे त खिला ले कर। आए कर हमर घर। हाँ, हाँ, ले, खेलाल भाई ते हूँ बहिनी तुम्हरे घर ना। हाँ, हाँ, हाँ। यार, तो तू ना मोबाइल छोड़ ना रे बाबू। ए बाबू। ये साले इंजीनियर है, एकदम बड़े बड़े सीढ़िया मन ला बना दे हे। चढ़े में दिक्कत है। हाँ। राम राम फलानीन। राम राम, राम राम। का हाल चाल? मैं बने हँव, लॉकडाउन में अब्बड़ दिन में आए हँव। हाँ, लॉकडाउन में पूरा एकदम पंडरा गे हस। हाँ, घरे में रहेन त हो गे गोरी। हाँ, सैनिटाइजर लगाए कर, है ना, बात बात में सैनिटाइजर। ये दे, जैसे अब तोर से मिल लेहूँ त मोला सैनिटाइजर लगाए ल पड़ही, है ना? तो लगाते रहना चाहिए। तो लगाथँव, जब कहीं आथँव जाथँव या कुछ कहीं से कुछ छूथँव त। अरे बहिनी, तोला का बताऊँ, सैनिटाइजर में नहाथे हा, जब देखो तब खाली दूसरा ल ज्ञान देत रहे। त? ज्यादा नुकसान करथे। हाँ, ते तीही जा लगात रह। हर बात में तकलीफ रथे यार तुमन ला, सामान्य एकदम कोई आहे सगा सुंदर, ओकर सामने भी एकदम तुमन से चिचियाए चसन करथो। दूसरा के सामने का बोलत हो? घरे के हरे का, मोर सहेली हरे, हैं, नी जाने का हमर? जाओ रहन। जानथस फलानी होथे, बात बात कर। कोई इज्जत नहीं है साले हमर। चाय के टाइम हो गे, कनी चाय मिलही का? आई, हव बहिनी, बने कहाथस, लेकिन अभी थोड़ा टाइम ह गड़बड़ हे, चलत हे ना, हैं? अब मोर घर हो चाहे तोर घर, अभी ना काकरो घर खाए वाए नो हरे, हाँ, हाँ, हैं? सही एकदम बोलत हस। हैं? थोड़ा से हे, हिदायत बरते ल पड़त हे, हाँ, हैं? हाँ। अपन सुरक्षा स्वयं करना है रे भैया। मोला भी घर में मना कर दे, तो हाँ, आ जाए तो खाए हाँ, वो दे, अब ये दे, हमें मन ला कहीं हे, अउ वो दे पिया देबो तो कहीं वोसन थोड़ी नहीं है नी। हाँ। ओकर ले बने भैया, अपन सुरक्षा स्वयं करो, हैं? बुरा मन झन मान ले बहिनी, हैं? बने बताए। हाँ। कहूँ जाहूँ तो मही हाँ। ले नहीं तो 2-3 महीना बाद आन भात खवाए ल बोलाहूँ तोला, ठीक है? हाँ। हाँ, ले चल त ठीक है। हाँ, ठीक है, निकलत हँव महूँ, हाँ, हाँ, हाँ। पर देख रहे, देख, हाँ। परेशान करत हे। ये गुड्डू ला तो आना रे, कहीं मौसम आना, बाबू। हाँ, चलो। गुड्डू। बाय कर दो, बाय कर दो। आइए। चलो। नी चिन्हा, हाँ, ले आहूँ बेटा ना। बाय कर दो। बाय। आइए दे, एकदम 16 आना लइका हो, जात जात बहादे मोला ऐसे करत रहिस हे, हो। आए दे, हमरो घर के से करती त हमू सिखातेन ऐसे ऐसे वाला हो। काय करबो भगवान जाने। हाँ, ले ठीक है ना। कुचू कुचू, ओले बेऊ, ओले मोर भालू। तोर हरकत मन मोला सही नहीं लगत हे बेटा, है ना? साले कहीं भालू वालू सन खेलत हे। अउ वो स्टेटस में काकर फोटो हे बे, फादर्स डे वाला? वो मोर फ्रेंड के पापा हरे। हत रे निब्बा साले, अपन बाप के फोटो कभी जिंदगी में नहीं लगाया साले, अपन निब्बी के बाप के फोटो लगा।